तो संगवारी हो, चलो जाबो लकड़ी लाए बर, आज बनाबो चूल्हा में। हमन अभी छत में हन संगवारी हो, और ऋषभ खेलत हे। देखो, खाना पीना की भी तैयारी करना है, त काय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। देखो संगवारी हो, ऋषभ रोवत हे, स्कूल नहीं जाओ करके रोवत हे ना ऋषभ? आईना देखत, देखो संगवारी हो ऋषभ। ये रे रे, लड़ाई में का है? स्कूल ले नहीं होय ना, वो घर में लगे हो। अरे। स्कूल के नाम लेवत हे। ऋषभ बाय बोल, बाय बोल, बाय। ये जगह। देखो ऋषभ स्कूल जात हे। बाय ऋषभ, बाय बाय बोल। कहाँ जात हे पढ़े? कि स्कूल जात हे? कहाँ जात हे पढ़े बर रे? स्कूल। बाय बाय बोलो, बाय बाय बोल दे, बाय बाय बोल दे। कहाँ से? तो संगवारी हो, ऋषभ चले गे स्कूल और मैं कर लेथों घर के थोड़ा काम, ओकर बाद मिलहूँ मैं आप मन से। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 1, 1 बज के 14 मिनट हो चुके हे बे। और ऋषभ आ गए स्कूल से, मतलब 12:30 बजे डाल के रहूँ मैं, और ऐसे बनात हों देखो खाना। तो फिर खाना बनाथे संगवारी हो, अभी मैं खाना खाए नहीं हों, तो चलो फिर खाना वाना खा लेथों, ओकर बाद मिलहूँ आप मन से। अब वो चलो संगवारी हो, छत नहीं जान रे, छत नहीं जान, शाम हो गई। बाड़ी साइड आना, सीताफल फरे तो दिखाहूँ। हाँ, सीताफल फरे हे। बिस्कुट खाता है, जा रख के आ जा घर में। तो संगवारी हो, देखो बहुत दिन बाद आहन हमर घर की बाड़ी साइड और दिखात हूँ आप मन ला। चलो बैक से दिखात हूँ। संगवारी हो, देखो जाम फले के चालू हो चुके हेवय और आज ही तोड़िस हे नानी हा दो तीन ठो। गिरा देस ना बेटा बिस्किट ला। और सीताफल भी फरे हे। देखो संगवारी हो, कहाँ फरे हे ऋषभ सीताफल? कदे मेर दिखत तोला सीताफल ऋषभ? है? दिखत कि नहीं दिखत हे? हाँ, ये देख, एक ठो ये दे। और एक ठो ये दे बड़े से ना, ये दे। अउ बहुत सारा काट ले हन हमन हा। अभी एमन पके नहीं हे संगवारी हो। और देखो केला ह अतना साल बाद फरे हेवय। हाँ, काय? हमन अभी छत में हन संगवारी हो और ऋषभ खेलत हे। देखो पत्थर ला खेलत हे, छोटे छोटे पत्थर मन ला। चल, चलबो ऋषभ घर। चलो, शाम हो गे, शाम को 5:38 हो गे हे, तो चलथन नीचे। अब खाना पीना की भी तैयारी करना है, त काय। तो चलो, चलथन संगवारी हो नीचे। हमर मन के जिंदगी ऐसे ही बीत जाथे संगवारी हो। शाम होथे, फिर खाना बनाओ, सुबह उठ के फिर खाना बनाओ, खाओ, घर में रहो आराम से, बस खाना बनाओ और खाओ और कुछ नहीं। तो चलो फिर चलथन, खाना पीना की तैयारी करथन। शाम हो गई, अब खाना बनाएंगे। चलो क्या सब्जी बनेगा देखते हैं। चलो किचन में, चल ऋषभ किचन में जाबो, का सब्जी बनही देखबो। चलो चलो, एती टीवी देखत हे, देखो सब झन हा, माँ एती देखत हे। का सब्जी बनही बताओ। तो आज के सब्जी में हे संगवारी हो, बैक से दिखात हों, आज सब्जी बनने वाला है बरबट्टी। देखो, बरबट्टी रे, बरबट्टी बोलथन। और आप मन एला का बोलथव, कमेंट्स करके बताहू। हमन एला बरबट्टी बोलथन। तो संगवारी हो, चलो जाबो लकड़ी लाए बर, आज बनाबो चूल्हा में खाना, काबर कि आज मौसम साफ हे, पानी नहीं गिरत हे, तो आज चूल्हा में खाना बना लेथन, है ना? तो चलो बनाथन चूल्हा में खाना। बनाए बर लकड़ी ला आए ला आहन, तो देखो ये हरे लकड़ी, सब पकड़ के लेगी लकड़ी ला ना ऋषभ। संगवारी हो, देखो चूल्हा ला सुलगइस हे माँ हा और बांगा ला भी रख दे हवे। तो चलो चावल ला साफ करथन, अब खाना वाना बनाए के बाद मिलबो थोड़ा देर बाद। देखो अभी चावल के बांगा माढ़े संगवारी हो, अंधना नहीं आहे अभी, तो अभी बैठे हों मैं हा वेट करत। तो संगवारी हो, सब्जी हो गे चेंज, मतलब बरबट्टी आलू नहीं बने हमर घर, अब बनही दाल। देखो कुकर में रखा है दाल ह, तो दाल बनही। अभी रात में ऐसे भी दाल फ्राई सब झन खा लेथे, मतलब रात में ज़्यादा सब्जी नहीं लगे संगवारी हो, सुबह ही ज़्यादा सब्जी लगथे, है ना, तो ओकर लिए बरबट्टी आलू ला सुबह बनाए। तो संगवारी हो, मोर खाना पीना बन चुके हे और अभी बजने वाला है 8। तो फिर अब हो गे खाए के बेरा, है ना। तो सब झन अभी आही संगवारी हो, पापा तो आ गे काम से, तो फिर खाना वाना दे के टाइम आ गे संगवारी हो, तो फिर सब झन ला खिला लेथों खाना, ओकर बाद मिलहूँ मैं आप मन से।